सा चा छा छा जा जा छा झा निया निया टा टा ठा था डा डा ढा ढा ना ना ता ता था था दा दा था धा ना ना पा पा फा फा बा फा भा भा मा मा या इया रा रा ला ला बा बा सा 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 हा हा खिया खिया त्रा रा आ आ आ आ ई ई ई ई ऊ ऊ ऊ ऊ रू रू ए ए ए ए ओ